ले ज्यादा हो गे। ये 70 बछर म विकास के गति कहाँ ले कहाँ पहुँच गे। लेकिन ये सबले अलग रायगढ़ जिला के बरमकेला ब्लॉक के एक अइसन गांव कोसमडीह, जेन गांव के मन पुलिया अउ सड़क के मांग करत हदर गिन। चुनाव के समय सबो अवइया नेता मन काम कराए के दावा करथे, लेकिन जीते के बाद काम करना तो दूर, उंकर दर्शन तक नसीब नइ होवय। कोसमडीह एक छोटे से गांव हे। इहां के आबादी 400 के करीब हवय, जेकर ले ये गांव हर कोतरा ग्राम पंचायत के आश्रित हे। अउ पंचायत के काम हो या राशन पेंशन लेहे जाए के बात हो, जब गर्मी के दिन रहिथे, त नाला ल पार करके मात्र 1.5 किलोमीटर म कोतरा पहुंच जाथे। फेर बरसात म जब नाला म पानी बहथे, त 15 किलोमीटर ले अधिक दूरी तय करे ल लगथे, जेकर बर पुलिया के मांग करत हे। फेर अब तक इंखर मांग ह पूरा नइ होए हे। 70 साल बाद भी यहाँ सड़क, पुल पुलिया के सुविधा नहीं मिलिस हे। राशन ले जाए बर 17 किलोमीटर जाए बर लागथे, पढ़े जाए बर 17 किलोमीटर दूर पार करे बर लागथे। सिर्फ पुल के कारण आजादी के बाद कई जनप्रतिनिधि बदलिन हे, गांव ला आइन गिन, लेकिन फरियाद ला कोई नहीं सुनिन। और दुर्भाग्य के बात ये है कि अभी तक चुनाव जीते के बाद पंचायत प्रतिनिधि से लेके सांसद तक कोई जनप्रतिनिधि यहाँ तक नहीं पहुँचिन हे, जेकर विवशता और दुख झेले बर कोसमडीह के आदमी मन हे, मन के आवाज आखिर सुने तो कौन। श्याम कुमार जी, यहाँ के मूल समस्या का का हे? रोड हर हमर मेन समस्या हे। अउ एदे आंगनबाड़ी के हाता हे, अउ पुल माने की जरूरी हे नाला के। काबर राशन लेन जाए ले, अभी पुल बन जाए ले 2 किलोमीटर हे, नहीं तो 15 किलोमीटर घूमना पड़त हे। एके पंचायत होए के बाद भी 15-17 किलोमीटर कहाँ ला लेन जाथा? कोतरा ला। तो अभी ऐसे में सूखा महीना में 2 किलोमीटर हे। हाँ, सूखा और पानी गिर जाए ले 17-18 किलोमीटर। 17-18 किलोमीटर। तो एके पंचायत होए के पंचायत के आने काम में भी जाए बर 17-18 किलोमीटर पड़ जाता है। हाँ। नहर ह होले हमर बहुत सुविधा ह, वो नहीं बनत हे। सफा साफ करे बर लागही, पानी से नहीं आत हे। और यहाँ माने कि वही हम मेन हे हमर। अच्छा। हाँ, नहर हो, ये हर मेन हे। नाला में पुल के मांग किए जात हे, वो जगह में मौजूद हन। यहाँ पे वहाँ के ग्रामीण मौजूद हैं। आप मन के का नाम है? सरोज कुमार साहू। सरोज कुमार साहू जी, गाँव वाला मन जो मांग करत हे ये पुल के, और ये जगह हरे का? हाँ, बस इच हरे। यहाँ बहुत समस्या होथे। पुल हर लगभग जब पानी भरथे ना, तो ग्रामीण मन ला बहुत दिक्कत होथे, खास करके महिला मन ला, जो पेंशनधारी हैं, वो मन ला जब राशन ले बर जाए बर लागथे, तो गाड़ी किराया करके जाए बर लागथे। अच्छा, और एहर लंबा समय से मांग चलत हे, अभी तक पूरा नहीं हो पाइस हे? हाँ, लगभग लगभग 30-40 साल हो गइस ना। वो दे छोटे से स्टॉप डैम टाइप के बनिस हे वो दे, वहाँ से बस अतकी काम होइस हे, बाकी अतकी कुछ नहीं होइस हे। स्टॉप डैम में तो पार होए के जगह नहीं है, और खाली पानी रोके बर। हाँ, बस पानी रोके बर हे, और बाकी में पार हो नहीं सके। ग्रामीण मन, मतलब थोड़े बुजुर्ग मन बहुत तकलीफ मिलत हे ओमन ला। एकर अलावा गांव-गांव ला पक्की सड़क ले जोड़े के चलत हे, ओकर ले भी वंचित हे। सड़क अउ पुल बन जाए ले न सिर्फ कोसमडीह बल्कि दर्जन भर ले अधिक गांव वाला मन ला आवागमन के सुविधा होही, संगे संग यात्री बस चलाए बर एक रूट बन जाही। आजादी के बाद 70 साल बाद भी गांव की स्थिति में का है, ओमन के का कहना है, ये विचार ल जाने बर आए हन कोसमडीह के गांव वाला मन से मिले बर। यहाँ जानना चाहबो, आप मन के का नाम है? मिलाप सिंह साहू। मिलाप सिंह जी, ये बताओ कि आप मन के गांव के लगभग कतक जनसंख्या होगी? लगभग 350, 400, 400 है। तो यहाँ भी ये गांव में मूल रूप से का का समस्या है? यहाँ के समस्या तो पहली रोड, रोड जोन अमेरी से रुक गए हे। ये संडा से ये रोड हर आए, बाल बच्चा मन ला बरसात महीना में पढ़े जाए बर बहुत तकलीफ पड़थे। और नाला में पुल एक ठी होए, हमन ला कोतरा राशन कुछ कहीं लेन जाए बर यहाँ 2 किलोमीटर है और घूम के 15-17 किलोमीटर ले जाए बर पड़थे। और नहर जोन आए हे नी, ओकरे द्वारा हमर गाँव बढ़िया फसल हमन लुथन, ओहर बहुत खराब हो गए, नहर ओला साफ करा जाए। और यहाँ बरसात के समय में पानी, पुल नहीं बने हे, ओकर से पानी आथे तो ज़्यादा घूमे बर लागथे, बहुत ढियां ले घूमे बर लागथे, जो कि 15-16 किलोमीटर घूमे बर लागथे। और यदि पुल बन जाही तो हर 2 किलोमीटर भी नहीं लगे हमर पंचायत जाए में। आप मन ल बता देवन के गांव म चुनाव जीते के बाद कोई जनप्रतिनिधि नइ पहुंचे हवय, जेकर ले किकारी जलाशय ले पानी पहुंचाए वाला नहर के भी साफ सफाई नइ होए ले गांव ल पानी भी नइ पहुंचत हे, जबकि अभी मनरेगा म अइसन काम ल प्राथमिकता देहे के दावा किए जावत हे। कुल मिला के कोसमडीह एक अइसे गांव हे, जेन ह विकास के दावा के पोल खोले बर स्पष्ट उदाहरण हे। अब ये सवाल उठत हे कि आखिर ये गांव के सुध लेने वाला अब तक काबर कोई नइ होइन? छोटे गांव होए के खातिर वोट के राजनीति म दबाव नइ बन पाए के दंश आखिर कब तक झेलही? ये सवाल के जवाब आखिर कोन दिही? आखिर गांव वाला मन के का दोष हे? ये सवाल के जवाब अभी तक नइ मिले हे। रायगढ़ के बरमकेला ले मोहन नायक के रिपोर्ट।